अरे का हो ई मुंह काहे खुला के बैठल बारू? अरे खाना में ना बनैलू हो? अरे कौना बात के तू टेंशन लेके बैठल बारू? हम तो रहत नहीं एगो चिराग भैया के काम में कि कैसे कैसे सीएम बन जाइए तो हमनी के सब काम सफल हो जाई। अरे तू तो एगो अलगे ढंग ढले रहत तारू, का चाही तोरा? आगे की न देबऊ 1600 के सड़िया या सोना के सिकड़िया। 1600 के की न देबऊ सड़िया। आगे बने चिराग भैया के मंदारिया। 1600 के की न देबऊ सड़िया। 1600 के की न देबऊ सड़िया। अरे तोहर रोज रोज के इहे ड्रामा रहेला, कभी ओठलाली घटता तो कभी कनवाली घटता। अरे का करियो का हम परान लेबू? देखो तारू के हम ओने लाग रहता ना मन तो सुन ऐसे मुहावा फुलौना हमारा निया गे, तनी बुझना तू हमर परेशानिया गे। अरे बोलो तो चिराग भैया के सरकार और तू जौन कहबू तौन दियाई तोरा। ऐसे मुहावा फुलौना हमारा निया गे, काहे बुझाई ना हमर परेशानिया गे। गे मोगी सुन ना गे, आगे की ना दे बौना गावे ना उठलिया। 1600 के की न देबऊ सड़िया। 1600 के की न देबऊ सड़िया। हइलो तू तो झूठो मूठ के ई सब ना खड़ा पसार के रखेल। अरे उनकर सरकार बन जाई त तोरा न बाड़ी में नौकरी लगवा दे आ हमहू ने नौकरी करे आ दोनों आदमी मिल के अपन घर चलावल जाई। कितना बढ़िया होई बताओ त तनी। लगे जैतो जब नौकरी सरकारी गे, हम की ना देबो बंगला या गाड़ी गे। अरे हमनी के आगे चल के अपन बालू बच्चा के तो देखे के बा, उहे नु सहारा बनुए। लगी जैतो जब नौकरी सरकारी गे, हम की ना देबो बंगला या गाड़ी गे। कहे कुंदन तोरा से फेल लगतई हमर पालिया। 1600 के की न देबऊ सड़िया। 1600 के की न देबऊ सड़िया। presented by Radhya Films, Ghosi, Jahanabad।